मलीर जे इलाइक़े गडाप टाउन वेझो ट्रैफ़िक हादसो पेश आयो आहे। नतीजे में 2 पुलिस एहलकार शहीद थी विया आहिनि। तेज़ रफ़्तार ट्रोलर गश्त ते मौजूद पुलिस वैन खे टकर हयो। शहीद एहलकारनि में सब इंस्पेक्टर साहिब खान ऐं एहलकार वाजिद शामिल आहिनि। SSP मलीर अब्दुल ख़ालिक पीरज़ादो हादसे वारे हंधि पहुची वियो। मलीर जे इलाइक़े गडाप टाउन वेझो ट्रैफ़िक हादसो पेश आयो आहे। नतीजे में 2 पुलिस एहलकार शहीद थी विया आहिनि। तेज़ रफ़्तार ट्रोलर गश्त ते मौजूद पुलिस वैन खे टकर हयो। शहीद एहलकारनि में सब इंस्पेक्टर साहिब खान ऐं एहलकार वाजिद शामिल आहिनि। SSP मलीर अब्दुल ख़ालिक पीरज़ादा हादसे वारे हंधि पहुची वियो। मलीर जे इलाइक़े गडाप टाउन वेझो ट्रैफ़िक हादसो पेश आयो आहे। नतीजे में 2 पुलिस एहलकार शहीद थी विया आहिनि। तेज़ रफ़्तार ट्रोलर गश्त ते मौजूद पुलिस वैन खे टकर हयो। शहीद एहलकारनि में सब इंस्पेक्टर साहिब खान ऐं एहलकार वाजिद शामिल आहिनि। SSP मलीर अब्दुल ख़ालिक पीरज़ादा हादसे वारे हंधि पहुची वियो। मलीर जे इलाइक़े गडाप टाउन वेझो ट्रैफ़िक हादसो पेश आयो आहे। नतीजे में 2 पुलिस एहलकार शहीद थी विया आहिनि। तेज़ रफ़्तार ट्रोलर गश्त ते मौजूद पुलिस वैन खे टकर हयो। शहीद एहलकारनि में सब इंस्पेक्टर साहिब खान ऐं एहलकार वाजिद शामिल आहिनि। SSP मलीर अब्दुल ख़ालिक पीरज़ादा हादसे वारे हंधि पहुची वियो। अवां खे ख़बर ॾियूं पिया मलीर जे इलाइक़े गडाप टाउन वेझो ट्रैफ़िक हादसो पेश आयो आहे। नतीजे में 2 पुलिस एहलकार शहीद थी विया आहिनि। तेज़ रफ़्तार ट्रोलर गश्त ते मौजूद पुलिस वैन खे टकर हयो। शहीद एहलकारनि में सब इंस्पेक्टर साहिब खान ऐं एहलकार वाजिद शामिल आहिनि। तफ़सील मालूम मलीर मां सिंध TV न्यूज़ से रिपोर्टर मीर जुल्फ़कार खान। जी मीर जुल्फ़कार, हादसे बाबति आगाह कजो। जी मीर जुल्फ़कार, आगाह कजो कहिड़ा अपडेट्स आहिनि। 2 पुलिस एहलकार शहीद थी विया आहिनि। जी मीर जुल्फ़कार, आगाह कजो। जी मीर जुल्फ़कार, आगाह कजो हादसे बाबति कहिड़ा अपडेट्स आहिनि। 2 पुलिस एहलकार शहीद थी विया आहिनि। जी तव्हांखे ॿुधाईंदो हलां त गडाप वारे इलाइक़े में तेज़ रफ़्तार डंपर जे टक्कर में टंकर थियो आहे। मोबाइल ऐं डंपर में जंहिंजे नतीजे में 2 एहलकार शहीद थी विया आहिनि, जिन जी सुञाणप सब इंस्पेक्टर साहिब खान ऐं एहलकार वाजिद तौर थी आहे। जेके 2 एहलकार मौक़े ते शहीद थी विया आहिनि। तेज़ रफ़्तार डंपर जेको आहे उहो मोबाइल जे मथां चढ़ी वियो आहे। उनखे तेज़ रफ़्तार सां टकर आयो आहे। मोबाइल जेका आहे उनजे हेठां दॿिजी वई आहे ऐं इंतिज़ामिया इमदादी कारवायूं करे हिकु एहलकार जी जेको आहे लाश कढी वरिती आहे। जॾहिं त ॿिए एहलकार जी जेका आहे लाश कढी पई वञे, जॾहिं त SSP मलीर डॉक्टर अब्दुल ख़ालिक पीरज़ादो जेको आहे वाक़े वारे हंधि ते पहुची करे उते तफ़सील वरिता आहिनि ऐं उते मौजूदु आहे। ऐं उनजो चवणु आहे त पुलिस मोबाइल में मौजूदु अफ़सर समेत हिकु एहलकार शहीद थी वियो आहे, जंहिंजी हिकिड़ी लाश कढी वई आहे ऐं ॿिए एहलकार जी जेको आहे लाश कढी पई वञे। ड्राइवर खे जेको आहे गिरफ़्तार कयो वियो आहे ऐं वधीक हिन मामले जी जांच कई पई वञे। जी महिरबानी अवां जी मीर जुल्फ़कार, आगाह करण लाइ।